यूं कियो, देख आगे कच्चो कत्तो है यार, तू कच्चे के मां मोटरसाइकिल होळे चलाई, मोटरसाइकिल पड़ जेली। अरे ओ के कच्चो यार, इससे कच्चे ने आपां के धरां यार, इससे कच्चे में अगर तेरो भाई एक हाथ मोटरसाइकिल चलावे, एक हाथ। एक हाथ? हाँ, तेरे मन्ने कान के चलाऊं मैं एक हाथ, देख तो रही तू। अरे, अरे तू बस बैठे रहो, एक हाथ चलाऊं। अरे, एक हाथ। अरे। और एक हाथ तू, एक हाथ चला, ना, ना, भाई, मर गया। एक हाथ रे, ना, एक हाथ रे, देख ले। अरे, कदी ही मारे कीं हुयो ही कोनी भाई, एक हाथ चला, एक हाथ, एक हाथ मोटरसाइकिल चला ली मैं, एक हाथ। अरे, कदी ही मारे है नी, कदी। अरे, हाथ टूट गयो। ओए, पग दब गयो। अरे, हाथ टूट गयो भाई, हाथ टूट गयो। अल्लाह तिलोकिया, अत्ता दिन तो तू एक हाथ मोटरसाइकिल चलावतो, अब पूरी जिंदगी तू एक हाथ ही खाई रे, एक हाथ ही धोई। अरे तिलोकिया, आज मोड़ो कलड़ो उठ्यो नी रे, रात मोड़ ताई जागतो होगी। अरे मोड़ ताई के जागतो, रात कोई भाईला को बर्थडे हो रे। अच्छा। जको बड़ा पार्टी मनाने गएड़ा म्हे 5 स्टार होटल में। 5 स्टार होटल में। आगले भाई आपणो चोखो कर्यो खर्चो, 20-20 हजार को आपां ने पयो भाई चोखो धाप धाप दारू। 20 हजार को दारू पयो जण थे तो सगळा ही फेल हो गया ला। फेल म्हे को होया नी, फेल तो आगलो होटल लियो, सगळो ही तोड़िए। सगळो ही तोड़िए, रात रुक्या सही मारी तोड़िए। चिड़मिड़ाट लागे और तो मुंडो तोड़ियो, सही तोड़ियो। सेठा दिया, एक नारियल दिया। अच्छा, एक नारियल के? हाँ, ओ ल्यो भाई जी, एक नारियल। अर आध किलो पेड़ा दे द्यो। अच्छा, आधो किलो पेड़ा। अर एक गिंडी मोली दे द्यो। अर एक मोली। रुकी, रुकी, रुकी। तेरे नारियल के के लेखा दूं रे? कोई घरे बट्टाओ पड़ गयो के? अरे बट्टाओ कोनी पड़्या, घरे भूत पड़ गया। आने चौराहे मत मेल, टूणो कर रहा हूँ। के देखो, सरकार लाइट तो दे कोनी, मारे तो 33 के गैस आई है। अठी मोबाइल चार्ज करां, अठी रीलां देखां, मजा करां। राकेशिया। हाँ? राकेशिया देख, मारो फोन भीज गयो यार भाई, देख। तो यार क्यों सूखी चिंता करे, फोन ने तावड़े ऊंधो मेले नी, आपे ही सूख जाई। अरे तो भाई मेरे फोन की चिंता है ही कां, मारो फोन वाटर प्रूफ है भाई। तो तने क्यां की चिंता है? अरे भाई मारे फोन पे में 400 रुपया मन लागे भाई भीज गया। भीज गया लगे। यार, फोन पे भीज्या कोई, इंटरनेट को जमानो है आपने। हैं? तपक को जोरे लाइट दे कोनी। अरे। अरे तिलोकिया। हाँ। तू मने एक बात बता। हाँ, पूछ। तू मने बता, थैली किने के? थैली के? हाँ। थैली जियां तने कियां समझाऊं, जियां तू मान ले के बे दो कुतिया है। हाँ। अगर बे दो कुतिया किनी अगर चार दिखण लाग जी नी, हाँ। जण इंगो मतलब तू जाण ले के वो आगलो थैली है धाप र। पण यार, बठे तो एक ही कुतियो है। तो मोड़ा थैली तू है। अब कुपाड़ में चढ़ गयो रे।